राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा, मैं एक ठन अउ जुन्ना किस्सा ला धर के आगे हंव। अब्बड़ दिन पहिली के बात आय, सिरपुर गांव में किसना नाव के किसान ह रहय। ओकर दाई ददा मन ह नानपन में गुजर गे रहय। ओह निच्चट सिधवा रहय। सब झन के सुख दुख म मदद करइया रहय। किसना के एक झन संगवारी रहय, जेकर करा ओह अपन दुख सुख ल बांटय। ओकर नाव रहय हीरा। हीरा ह कोनो मनखे नोहय, ओह तो बइला रहय। फेर किसना के मन के बात ल फट्टे जान डरय। किसना अउ हीरा दूनों झन एक दूसर के बिना नइ रहे सकय। गांव के सबो मनखे मन आदमी अउ बइला के जोड़ी ल देख के भारी हाँसय अउ किसना के भारी खिल्ली तको उड़ाय। रजवा ह तो ओकर पाछू हाथ धोके परे रहय। जब ओह किसना ल देखतिस त कहय, "हमन आदमी मन तो मर गे हन जी, तेकर सेती एह बइला ल अपन संगवारी बनाए हे।" वाह रे किसना अउ वाह रे हीरा। सबो झन खलखला के हाँस देवय। बपरा किसना ह काहीं नइ कहय, चुपेचाप हाँस के रेंग देवय। एक दिन के बात आय, किसना ह हीरा ल धोए बर नदी तीर गे रिहिस। नदी के तीर बने फुरहुर फुरहुर हवा ह चलत रिहिस। चारों मुड़ा बड़ सुंदर लागत रिहिस। हीरा ह मगन होके चरत रिहिस। किसना ह एती ओती घूमत रिहिस। ओतके बेर किसना ह तीन झन सुंदर कैना मन ल देखथे। तीनों कैना मन अप्सरा कस दिखथे। ओमन ह किसना कोती आथे, त किसना ह पूछथे, "तुमन कोन हरव देवी? तुमन ल कभू हमर गांव में मेंह नइ देखे हंव। काकर घर सगाय हव?" त ओमा के जेन बड़े कैना हे, तेह कहिथे, "हमन पताल लोक के कैना हरन। तुंहर लोक में किंजरे बर आय हाबन बाबू। हमन तीनों झन बहिनी आन। तैं बड़ा अच्छा आदमी हरस। का तैं हमर मन संग खेल खेलबे?" किसना अकचका जथे अउ कहिथे, "हमन का खेलबो?" त बड़े कैना कहिथे, "हमन तो रेस टीप खेलबो, का तैं ह खेलबे?" किसना ह अकचकाथे, फेर हव कहि देथे। त ओमन कहिथे, "हमन लुकाबो त तैं खोजबे, अउ तैं लुकाबे त हमन खोजबो। तैं कभू खेले नइ अच का?" किसना ह कहिथे, "खेले तो अब्बड़ घांव हंव, फेर तुंहर असन सुग्घर कैना मन संग कभू नइ खेले हंव। अउ अगर मेंह खेल में जीत जहूं त तुमन मोला का दुहू?" त बड़े कैना ह कहिथे, "तैं जीतबे त हमन तोला अपन छोटे बहिनी रूपमती के बिहाव तोर संग कर देबो।" त बड़े बहिनी ह कहिथे, "अउ हमन जीत जबो त तैं का देबे तेला बता।" किसना ह कहिथे, "मोर करा तो हीरा ल छोड़ के काहीं नइ हे, अउ हीरा ह मोर जान हरे, उही ल दे दुहूं।" किसना ह हीरा ल पूछथे, "कस हीरा, खेलबो संगवारी?" हीरा ह मुड़ी ल देख के हला के हव कहि देथे। पहिली किसना के दाम हो जथे। किसना ह पेड़ तीरन जाके आंखी मूंद के 50 गिनती गिनथे। ओतके बेरा में तीनों कैना ह गायब हो जथे। अउ ओमन तीनों बहिनी सुग्घर आमा पेड़ के झोत्था बन के लटक जथे। किसना ह तीनों झन ल मनमाड़े खोजथे, एती खोजथे, ओती खोजथे। तीनों बहिनी किसना के नाव लेके अड़बड़ चिल्लाथे, "किसना, हमन कहाँ लुकाय हन? किसना, हमन ल खोज ना। किसना, ते खोजे नइ सकत हस।" किसना ह हड़बड़ा जथे। फेर तीनों झन ओला कोनो कोती नइ दिखय। तीनों बहिनी कती लुकाय रहय, तेला ओ खोजे नइ सकय। ओह खोजत खोजत असकटा गे। तब ओह हीरा कोती ल देखथे। हीरा ह आमा के झोत्था कोती ल देख के मुड़ी ल हलाथे। किसना ह समझ गे, जरूर कैना मन इही आमा में लुकाय होही। किसना ह आमा तीरन जाके ओला छूथे। तीनों बहिनी अपन असली रूप में आ जथे। अब किसना ह लुकाथे अउ तीनों कैना मन ह दाम देथे। किसना ह सोचथे, "हे भगवान, मेंह कहाँ लुकाहूँ? ए तीनों कैना मन तो मोला झट ले खोज डरही।" ओह हीरा कोती ल देखथे, त हीरा ह ओला माछी बना के अपन पूछी में लुका देथे। तीनों कैना मन मनमाड़े खोजथे, फेर किसना ल नइ खोजे सकय। तब बड़े कैना ह कहिथे, "हमन हार गेन किसना, ते कति लुकाय हस, ले निकल।" हीरा ह पूछी ल हलइच, तहाँ किसना ह अपन असली रूप में आ गे। अपन सरत के मुताबिक छोटे कैना रूपमती के बिहाव ओमन ह किसना संग कर दिस। गांव में जेन रूपमती ल देखिस, तेन दंग रहिगे। ओमन किसना के भाग ल सहराय बर धर लिस। किसना ह सबो झन ल बतइस, कइसे हीरा के सेती ओह रूपमती ल पइस। रजवा ह तको कहिथे, "मान गेन किसना, हीरा ह तोर पक्का संगवारी हरे। अइसना संगवारी त कोनो नइ बने सकय।" किसना अउ हीरा दुनों झन मन ह जियत भर संगवारी रिहिस। बने बने खइन पीन अउ राज करिन। दार भात चुर गे अउ मोर किसा पुर गे। किसा आप मन ला कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू।